का पातशाह वाहिगुरु जी की फतेह। चौपई ਸਾਹਿਬ। ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਪਾਤਸ਼ਾਹੀ 10ਵੀਂ। ਪ੍ਰਭੂ ਬਾਚ ਬੇਨਤੀ ਚੌਪਈ। हमरी करो हाथ दे रक्षा। पूरन होए पियत की इच्छा। तव चरणन मन रहे हमारा। अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावहु। आप हाथ दे मोहे बचावो। सुखी बसे मोरो परवारा। सेवक सिख सबै करतारा। मो रक्षा निज कर दे करियै। सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा। तोर भजन की रहे प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं। जो बर चाहो सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै। चुन चुन सत्र हमारे मारियै। आप हाथ दे मुझे उबरियै। मरण काल का त्रास निवरियै। बूझो सदा हमारे पच्छा। श्री असिधुज जू करियो रक्षा। राख लेहु मोहि राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा। काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर बिशन प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो। बेदराज ब्रह्मा जू कियो। जवन काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहे हमारा। जवन काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सब गुण सुख दियो। शत्रुन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ। तुम में मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारै। आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत भेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ। आदि अनील अनादि असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत भेदा। ताको कर पाहन अनुमानत। महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव। निरंकार का भेद नहीं भिव। आप अपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा। किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा। रंक भयो राव रहि भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा। भयो सृष्टि भयो सकल इकैठा। बिखरी सृष्टि दिखाई अचंभव। आदि जुगादि सरूप सुयंभव। अब रक्षा मेरी तुम करो। सिख उबारा सिख संघरो। दुष्ट जिते उठवत उतपाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जे असधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। दुष्कल को एक बार ध्याइहै। ताके काल निकट नहीं आइहै। रक्षा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरें तत्काला। कृपा दृष्टि तन जाहि निहरहो। ताके ताप तनक में हरहु। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा। संभारा। काल फास ते लाए उबारा। गिन नर नाम तिहारो कहा। जात गोत्र होत ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सर्व ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करी हम पर जग माता। ग्रंथ कला पूरन सब दाता। त्रिविध सकल देह को हरता। दुष्ट दोखियन को छह करता। श्री असिधुज जपै दयाला। पूरन कला ग्रंथ सुकाला। मन वांछित फल पावै सोई। दुख न किसै व्यापत कोई। चाहे जो चाहे ना पावै। सुनै मूढ़ चित नाहीं चतुर का आवै। दुख दर्द भव नित नत नर के रहै। होत जो जाकी एक बार, चौपई को कहै। चौपई। संवत 17 सहस भणीजै। अष्ट सहस गुण तीन कहीजै। भाद्रपद सुदि अष्टमी रविवारा। गिरिधर नव ग्रंथ सुधारा। सबही आप ताहि कहे जब ते तुम मरे, तब ते को आख टरे नहीं आनी। राम एवं पुरान खुरान अनेक कहै मत एक न मानी। सिमरत सास्त्र वेद सबै को भेद कहै हम एक न जानेउ। श्री असपार कृपा तुमरी कर कै न कह्यो सब सोई बखान्यो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गयो तुम्हारो द्वार। माहि दे लाज गोविंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ के गयो तुम्हारो द्वार। माहि दे लाज गोविंद दास तुहार। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।